नासिन सजी सिंध जिया चोटियारियूं में भी अटे समेत आम वाहफ़े जी शयुनि जे अघनि में वाद सबब आवाम सख़्तु परेशानु आहे उन हवाले सां रिपोर्ट कयो अली अकबर जुणे जो सिंधु हुकूमत पारां टेतालीह रुपिया फ़ी किलो अटो वारे ऐलान ते चोटियारियूं में अमल न थियो अटे समेत आम वाहिपे जे शयुनि जे महांगे थियण सां ॾिहाड़ीअ ते कमु कंदड़ मज़दूर ऐं महिनतकश माण्हुनि समेत ग़रीब माण्हू सख़्तु परेशानीअ जो शिकार आहिनि अटे जे हथरादू अघनि ऐं वधंदड़ महांगाईअ शहर चोटियारियुनि जे आवाज़ टीवीअ सां वीचार कुझु हिन तरह वंडिया असांजी पूरी कोन थी थिए भाॼी वठूं अटो वठूं किरा वठूं ऐं ग़रीब माण्हू नचे में पइजी हर शइ महांगी सतरि रुपया किलो अटो थो मिले ग़रीब माण्हू किथां पूरी करियूं हुकूमत खे इतलाउ आहे त सस्ता ई कनि सां ग़रीबनि जी पूरी कोन थी ला निकिरी सफ़ा मज़ूर माण्हू टे सौ रुपया कमाए अटो वठे या ॿियो को सामान वठे केॾांहुं वञे अपील था कयूं त अटे जा स्ट्रा लगा वञनि जीअं ग़रीबनि खे रिलीफ मिली

कैमरामैन शाहनवाज़ कुंभर सां गॾु अली अकबर जूने जो आवाज़ टी वी न्यूज़ चोट